ऐसा एगो मोटिव लेके हम चैनल शुरू करी, देसी बोल बोलना तो पड़ेगा। अब एक धीरे धीरे अब प्रयास बा कि धीरे धीरे लंबा चले, आगे चले। अब दिवाली से लेके अब तक चलत, अब आगे भी चलत रही आप सभी के आशीर्वाद से। और एक हम लगातार स्टूडियो में काम ना करके जमीन पे काम करके, जैसे जमीनी पे अगर कोई नेता बा कोनो कार्यक्रम करता, चाहे कोनो घटना हो गई, जमीनी तौर के मुद्दों पे हमें के अपना चैनल पे दिखावे खातिर चैनल शुरू करी। डाउनलोड करें भोजपुरी के पहला स्टोरी टेलिंग मोबाइल ऐप यायावरी वाया भोजपुरी प्ले स्टोर से और डूब जाएं दुनिया भर के कहानियन के अद्भुत सागर में आपन भाषा भोजपुरी में। यायावरी वाया भोजपुरी, कथा कहानी आपन बानी। नमस्कार, प्रणाम। हम हैं अनुराग रंजन, अरुआ देख रहा बानी खबर भोजपुरी। अरुआ के बता दी कि खबर भोजपुरी के प्रयास रहेला कि समाज में जे केहू कुछ अच्छा कर रहा बा ओकरा के हमनी के सामने ले आओ जाओ। तो आज ऐसा हमनी के साथे एगो शख्स बानी जे मीडिया क्षेत्र में तो काम कर ही रहल बानी, साथ साथ सामाजिक क्षेत्र में भी बहुत अच्छा काम कर रहल बानी। हमनी के साथे बानी गोरखपुर से प्रिंस तिवारी जी। बहुत बहुत स्वागत बा खबर भोजपुरी। बहुत बहुत धन्यवाद। रउआ सभी लोगन के गोड़ लागतानी, प्रणाम, नमस्ते। सबसे पहले रउआ हमरा के ई बताई कि जौन रउआ मीडिया क्षेत्र में काम कर रहल बानी, देसी बोल व्यवसाय चैनल के नाम बात, एकरा बारे में बताई कि रउआ कब शुरू कइनी, कैसे शुरू कइनी, एकरा माध्यम से रउआ जनता के का देवे के चाहते हैं? देसी बोल पूरा नाम देसी बोल बोलना तो पड़ेगा जी। हम एक दिवाली से पहले शुरू कइनी और ई सोच के शुरू कइनी कि कुछ नया तर्ज पे, देसी तर्ज पे, काहे से कि अभी एगो पूरा प्रचलन चलल बा कि अपना भाषा के प्रमोट करे, जैसे रउआ करत तनी भोजपुरी के। जी। वैसे हमरो एगो मोटिव रहे कि हम धीरे धीरे अपने भाषा में हल्का फुल्का हिंदी भोजपुरी के ठेठ तौर पे जो जनता के आराम से समझ में आवे, ऐसा एगो मोटिव लेके हम चैनल शुरू करी, देसी बोल बोलना तो पड़ेगा। अब एक धीरे धीरे अब प्रयास बा कि धीरे धीरे लंबा चले, आगे चले। अब दिवाली से लेके अब तक चलत, अब आगे भी चलत रही आप सभी के आशीर्वाद से। और एक हम लगातार स्टूडियो में काम ना करके जमीन पे काम करके, जैसे जमीनी पे अगर कोई नेता बा कोनो कार्यक्रम करता, चाहे कोनो घटना हो गई, जमीनी तौर के मुद्दों पे हमें के अपना चैनल पे दिखावे खातिर चैनल शुरू करी। जौन रउआ चैनल के नाम बा ई बहुत यूनिक बा। एकरा के देख के सबसे पहले जौन मन में ख्याल आवता, चाहे नाम के ऊपर ही तो अगर लाई कि एगो जौन माने व्यंग्यात्मक शैली के जौन चैनल होला, ई कहली कि जौन मेमेट के चलन चलल बाटे, जौन में आदमी मजा लेता है एक दूसरे के आनंद उठावता व्यंग के माध्यम से, तब कुछ एहू तरह के रोलन के प्रयास बा कि एकरा के सामने ले व्यंग्यात्मक प्रयास बाटे कि व्यंग्यात्मक जौन समस्या बा ओके कोनो व्यंग्यात्मक तरीका से, चाहे सीरियस होके कोनो तरीका से ओके समक्ष लावल जाओ, जनता के सामने ओके दिखावल जाओ कि इहो होता समाज में। अगर मान लीजिए कहीं घटना घट गई, कोनो नेता कहीं कमेंट कइले, अभी रामचरितमानस वाला चलता, रामचरितमानस वाला के मुद्दा के अपना भाषा में जो जनता के आराम से समझ में आवे, सहजता से समझ सके, हमारे जनता गांव के लोग समझ सके, वो तरीका से प्रस्तुत करे के हमारा चैनल के प्रयास बा। धीरे धीरे प्रयास बा, अब एक जमीनी तौर पे उतारे के आप सभी के आशीर्वाद से हो जाए आगे। जी जी। अभी तक जो चैनल बा, चूंकि वो दिवाली से चलावते हैं तो लगभग 5-6 महीना लोग माने ग्राउंड पर काम कइले बनी, तो कैसन अनुभव बा, का उम्मीद लागत कि जनता लोग कैसन सपोर्ट करता? अनुभव तो बहुत बढ़िया रहा, जनता भरपूर समर्थन कइले। जितना हमारा प्रयास रहे कि हम इतना प्रयास करी, जनता अपना तरफ से उससे ज्यादा प्रयास करके अभी तक हमारे चैनल में 500-600 लोग जुड़ चुकल बा और उस सब 500-600 लोगों के हम धन्यवाद दिया चाहते हैं कि इतना जल्दी अभी एगो नौसिखिया के लोग इतना प्यार दुलार दे के इतना आगे बढ़ावलस, तो सभी जनता के जुड़े वाले लोग के हम धन्यवाद दिया चाहते हैं। और ये प्रयास रही कि और लोग हमसे जुड़े, 5-6 करोड़ लोग हमसे जुड़े, जितना भोजपुरी समाज के लोग बा, हमारा पूर्वांचल के, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड के लोग बा, वो सभी लोग हमसे जुड़े कि एगो ठेठ भाषा में वो कुशीनगर से आके गोरखपुर में वो लड़का चैनल शुरू कैले बा, आगे बढ़ाओ तो अपने भाषा के, ये सब देखिए। रउरा अपना चैनल के माध्यम से कुछ बड़ा करे वाला बनी जी, ओकरा बारे में हमनी के दर्शक के साथे, अपन दर्शक साथे कुछ साझा करी कि ओकरा पता चले कि वो का करे वाला बनी। एगो प्रयास बा हमारे विश्वविद्यालय में वो कार्यक्रम करे वाला बनी हम। अगला हफ्ता में 8-10 दिन में कार्यक्रम अगर सफल हो जाए तो आप सभी के समक्ष एकदम प्रस्तुत हुई। सब कार्यक्रम ये बा कि हम एगो पॉलिटिकल डिबेट करावल चाहते नहीं, छात्र नेताओं से बातचीत कर चाहते नहीं कि विश्वविद्यालय में का समस्या भाई, छात्र नेता लोग बताई कि जो चुनाव लड़ चुकल बा, जो चुनाव के मैदान में आ चुकल बा, वो बताई जे विश्वविद्यालय में का समस्या बा। अब पॉलिटिकल डिबेट में ही बा कि पक्ष विपक्ष रही,
वो अपन पक्ष वाला पक्ष के रखी कि भाई हम ये अच्छा काम करते नहीं। अब विपक्ष वाला जो विपक्ष के काम होला कि ये बताइए कि आप काम तो करत नहीं, लेकिन इनमें का और अच्छा कर सकत नहीं। विपक्ष के हमरा तरफ से यह मानना बा कि विपक्ष के यह काम होके चाहिए कि वो बतावे कि सरकार के का और बढ़िया करे के चाहिए। सरकार तो अपना काम करत ही है, लेकिन विपक्ष ही बताओ कि और बेहतर आप एक काम पे फोकस करके और बेहतर तरीका के जमीन को उतारी कि जनता के फायदा होके, देश के फायदा होके। ये तरीका से हमरा एगो डिबेट करावे के बा। अगला हफ्ता में शायद सबके समक्ष में प्रस्तुत हो जाई। जहाँ तक हमरा जानकारी बा, रउआ राजनीतिक और सामाजिक तौर पर भी सक्रिय बनी, तो जौन रउआ राजनीतिक और सामाजिक रूप बा एकरा बारे में लोग, चूंकि रउआ एक बतौर पत्रकार भी काम करतनी, तो पत्रकार के तो कामे होला कि वो समाज खातिर काम करे, लेकिन ओकरा साथे साथे अगर राजनीति आ सामाजिक स्तर पर वो लोग के मदद करे के प्रयास करतनी तो वो लोग के जाने के चाहिए। एकरा बारे में हमने ये कुछ बताएं। हम तो विश्व के सबसे बड़े छात्र संगठन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद में 2018 से जुड़ल बानी। जब हम 2018 में ही 11वीं यहाँ जुबली में पढ़ाई करे, तब से हम विद्यार्थी परिषद में काम करीले। और अब पत्रकारिता से जुड़ल बानी, तो पत्रकार के तौर पे हम निष्पक्ष हैं एकदम। हमरा में कोनो नहीं है कि विद्यार्थी परिषद से जुड़ल बानी तो कोनो विशेष लोग के हमारा समर्थन करे के बा। एगो विद्यार्थी परिषद ही के मानना है कि आप जब तक छात्र बानी पढ़त बानी तब तक आप विद्यार्थी परिषद में काम करी। ओकरा बाद कोनो क्षेत्र में, राजनीतिक, सामाजिक, पारिवारिक, किसी क्षेत्र में जाके आप बढ़िया अपन बेस्ट दी वहाँ। तो विद्यार्थी परिषद से हमके बहुत कुछ सीखे के मिलल। सबसे बड़ी बात कि हमके बोले के सीखे के मिलल, क्योंकि हमारो पहले पाँव कांपे, मुंह कांपे, हाथ से मुंह से आवाज ना निकले, हाथ डोलत रहे। लेकिन विद्यार्थी परिषद एगो कॉन्फिडेंस देलस कि बाबू तो बढ़िया करा, तारा के बोले के मंच दियाई, तो यहाँ से सीख कैसे बोलल जाला, कैसे समाज में अपन बात रखल जाला। विद्यार्थी परिषद सीख के आज हम चैनल शुरू कैले बानी। सहयोग, समर्थन, आशीर्वाद सबके रही, जनता के रही, तो आगे बढ़ल जाई। जी बहुत बहुत मैंने हम शुभकामना दे रहा बानी कि कोनो भी जो मीडिया क्षेत्र में काम कर रहा बा, अगर ओकरा अच्छा काम करता, समाज के मुद्दा उठावता, तो जनता के जरूरी बा कि ओकर सहयोग करे। काहे कि आज के जो दौर बा एमे देखल जाता टे कि मीडिया के क्षेत्र में जौन थोड़ा बहुत कमी आ गई बटे, डिक्लाइन आ गई बटे, समय के साथ मीडिया थोड़ा सा कम प्रभावी हो रहा बा। तो जे अच्छा करता, सामाजिक स्तर पर लोग के कुछ मुद्दा के उठावत टे, ओकरा के सरकार तक पहुंचावे कोशिश करता, प्रशासन तक पहुंचावे कोशिश करता, ओकरा सबे के सहयोग करे के चाहिए। यह उम्मीद के साथ है कि चैनल बहुत जल्दी और आगे बढ़ो। बहुत बहुत धन्यवाद। अपन समय देनी एकरा खातिर बहुत बहुत आभार। बहुत बहुत धन्यवाद सभी के।